नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। तक खबर बा भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव जी के बारे में। जैसन कि आप लोग गाना आगे सुनिए लेले बानी, वीडियो टीजर देखिए लेले बानी कि ई खबर हम बनावे जा रहल बानी डबल चोटी गाना के बारे में, जोना के खेसारी जी और अंतरा सिंह प्रियंका गौले रहे। उ गाना अब टीजर के रूप में आ चुकल बा और 4 तारीख के यानी कि परसों आप सबके बीच में सुबह सुबह वो फुल वीडियो सॉन्ग भी आ जाई। जी हाँ, जैसन कि आप लोग टीजर पर देखिए ले बानी। ई गाना जोन बा एक खेसारी जी के साथ अंतरा सिंह प्रियंका गौले रही, रजनीश चौबे जी लिखले रहे, छोटू रावत म्यूजिक दिले रहे और जेपी स्टार पिक्चर भोजपुरी यूट्यूब चैनल पर ई गाना के ऑडियो रिलीज भई रहे और वीडियो भी वही चैनल पर रिलीज हुई 4 तारीख के। ज़्यादा से ज़्यादा संख्या में बना रहम और ई टीजर ई खबर कैसे लागल जरूर बताएं कमेंट में। हम मिलब आप लोगन के अगला वीडियो में, तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।